कर दल फोन। ए महाराज कहनी नु रखी हम हॉस्पिटल में बन लइका के छटपटाते हुए दर्द से सुई दिवल जरूरी बा रखी हम फिर करते नहीं बाद में रखी। ए महाराज कौन लड़का का तबीयत खराब बा? फोन तो काट दिल आवाज कहां से होता है। ये महाराज कौन लड़का का तबीयत खराब हो रहा? रजुआ के ए राजू तोर पापा बुलाओ तेरा हने आओ। हां पापा काहे को लइला पापा काहे को लइला। हेलो क्या मर गए झूठो बोला के कोनो सीमा होला हद होला ठीक बा। हम जाता नहीं 1 हफ्ता के बाद हमारा पैसा चाहिए। पापा के रहला हो के रहलख उनकर 5000 रुपया बाकी बा अपना की है कहिए न ले रहनी तनी के कमा के देवे के होइला नहीं के तो हमनी में पैसा खर्चा भइल बा। हैं